छत्तीसगढ़ी वीडियो देखे बर हमार चैनल ला सब्सक्राइब करो और दबाओ बेल आइकन ला ताकि हमार वीडियो पहुँचे आप मन करा सबले पहली। मैं बदे बदनावो देवी अंधारी माता लइका के खातिर मैं धरे हो धरना। मैं बदे बदनावो देवी अंधारी माता लइका के खातिर मैं धरे हो धरना। बदनावो देवी अंधारी माता लइका के खातिर मैं धरे हो धरना। मैं बदे बदनावो देवी अंधारी माता लइका के खातिर मैं धरे हो धरना। के छाला वो पाम पर के छाला पाम पर के छाला उदाई पाम पर के छाला वो पाम पर के छाला। ये घर ले निकले पिया ना पत पाम पर के छाला वो पाम पर के छाला। पाम पर के छाला उदाई पाम पर के छाला वो पाम पर के छाला। ये सीढ़ी पार लगा के आए तोर देवाला वो आए तोर देवाला। आए तोर देवाला उदाई आए तोर देवाला ओ आए तोर देवाला। ये सीढ़ी पार लगा के आए तोर देवाला वो आए तोर देवाला। आए तोर देवाला उदाई आए तोर देवाला ओ आए तोर देवाला। हाथ को दिखाए बैगा गुनिया सूपा बाजा है घर के कोनहा। मैं बदे बदनावो देवी अंदर दाई लइका की खातिर मैं बदे बदना। मैं धरे हो धरनावो देवी अंदर माता लइका की खातिर मैं धरे हो धरना। नाव रूप धर के दुर्गा आई हा होवत बिहनिया के बेरा माँ होवत बिहनिया के बेरा माँ। होवत बिहनिया के बेरा मदाई होवत बिहनिया के बेरा माँ होवत बिहनिया के बेरा माँ। ये नाव रूप धर के दुर्गा आई हा होवत बिहनिया के बेरा माँ होवत बिहनिया के बेरा माँ। होवत बिहनिया के बेरा मदाई होवत बिहनिया के बेरा माँ होवत बिहनिया के बेरा
अंधारी माता लइका के खातिर मैं धरे हो धरना। मैं बदे हो बदना हो देवी अंधरी दाई लइका के खातिर मैं बदे हो बदना। मैं बदे हो बदना वो देवी अंधारी माता लइका के खातिर मैं धरे हो धरना। लइका के खातिर मैं धरे हो धरना। लइका के खातिर मैं बदे हो बदना। लइका के खातिर मैं धरे हो धरना। अगर आप अपनी आवाज को एक नया आयाम देना चाहते हैं तो चले आइए मल्टी ट्रैक डिजिटल रिकॉर्डिंग के लिए संपर्क करें HK म्यूजिक कंपनी, कोटा डबरी, चांपा, छत्तीसगढ़। मोबाइल नंबर है 9329238487 और 8085380339।